सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कोरोना जांच में गड़बड़ी, जमुई के सीएस समेत 4 गो डॉक्टर और 3 गो हेल्थ मैनेजर बर्खास्त कर दिल गेलन। राज्यसभा में नेता प्रतिपक्ष अब मल्लिकार्जुन खड़गे होतन। पहले नेता प्रतिपक्ष गुलाम नबी आजाद हलन, जिनकर कार्यकाल राज्यसभा में पूरा होवे के बाद विदाई कर दिल गेल। इसरो कैलक 2 गो निजी सैटेलाइट स्पेस किड्स इंडिया आउ पिक्सल के सफल परीक्षण। राम मंदिर लेल 1 महीना में 1000 करोड़ चंदा संग्रह कैल गेल। जेहल में बंद राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादव के न भेटायल राहत, जमानत लेल उनकरा आउ करे पड़त इंतजार। टीएमसी के राज्यसभा सदस्य दिनेश त्रिवेदी बंगाल में हिंसा के हवाला दे दे दिलन अपन पद से इस्तीफा। दिल्ली समेत उत्तर भारत के कैकन हिस्सा में पंजाब, हरियाणा, गुजरात, राजस्थान, जम्मू कश्मीर में भूकंप के झटका महसूस कैल गेल। रिक्टर पैमाना पर एकर तीव्रता 6.3 नापल गेल। तमिलनाडु के एगो पटाखा फैक्ट्री में आग लगे से 11 आदमी के मौत हो गेलक। प्रधानमंत्री जतौलन है दुख। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन कश्मीर के भारत के अंग बतलौलन, पाकिस्तान जतौलक ऐतराज। अफगानिस्तान में हवाई हमला में तालिबान के 90 गो आतंकी मारल गेलन है, ऐसा खबर है। म्यांमार में एगो नेता जारी कैलन है तुगलकी फरमान। वो कहलका कि लोकतंत्र लेल जनता सेना से हाथ मिला लेवे। अमेरिका के एगो हाईवे पर 130 गो मोटर गाड़ी अपने में टकरा गेल, जेकरा में 6 आदमी के मौत हो गेल। ई दुर्घटना वहां बारिश और बर्फ बरसे के कारण होल। चीन में बीबीसी के प्रसारण पर लगल रोक, ब्रिटेन जतौलक विरोध। गया जिला मानपुर प्रखंड के गेरे गांव और अक्कल बिघा टोला के बीच होल हिंसक झड़प में 39 आदमी के नामजद अभियुक्त बनावल गेल है त 4 आदमी के गिरफ्तार भी कैल गेल है। बौद्ध भिक्षुक सभे बकरौर पंचायत के गंगा बिघा दलित टोला में बाटलन 136 परिवार के बीच गरम कंबल। आमस के मंझौलिया गांव में आग लगे से नेवारी के पुंज जर के खाक हो गए। विष्णुपद मंदिर के विकास लेल जल्दीए बनावल जाए मास्टर प्लान, ई बात एगो बैठक में गया के जिलाधिकारी अभिषेक सिंह कहलका। और अब कुछ खेल के समाचार। भारत और इंग्लैंड के बीच दूसर का टेस्ट मैच आज से खेलल जाए। पहल का टेस्ट मैच भारत 227 रन से हार चुकल है। ऑस्ट्रेलियाई ओपन में सेरेना विलियम्स चौथा दौर में पहुंच गलन है। वेस्ट इंडीज के 409 रन के जवाब में बांग्लादेश 4 विकेट पर 105 रन बनौलक है, ओकर हालत खराब। हीरो इंडियन सुपर लीग में कल हैदराबाद और ईस्ट बंगाल के बीच मैच बराबरी पर छूटल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे गर्म हो रहा है। धूप में गर्मी है, रात के ठंड है। रात के कनकनी से बचथिन आओ कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।